आज हमनी देखबै सोंध माटी। सोंध माटी के तीसरा पाठ धुआं धंधा। धुआं धंधा के लिखवैया है डॉक्टर विनोद कुमार। धुआं धंधा जे कहानी है वह मनोवैज्ञानिक है। धुआं धंधा कहानी जे है वह मनोवैज्ञानिक है। एकर मुख्य पात्र है धुआं धंधा में डॉक्टर, कंपाउंडर और भिखारी। डॉक्टर, कंपाउंडर और भिखारी। डॉक्टर के नाम जे रहो है वह नारायण रहो है। नारायण जे रहो है वह गरीब घरे के बेटा रहो है, गरीब घरे के बेटा रहो। कंपाउंडर, कंपाउंडर के नाम जे रहो है वह किशुन रहो है। किशुन जे रहो है वह खड़ूस व्यवहार के रहो है, खड़ूस व्यवहार करो है ककर से तो गरीब जन से। भिखारी, भिखारी, भिखारी जे है वो कोढ़ रोगी से ग्रसित रहो है। भिखारी जे है वह कोढ़ रोगी से ग्रसित रहो है। भिखारी अपने आप के बेचरंगा, बेचरंगा यानी बेचारा, बेचारा, कोढ़ी और दलीदर, दलीदर अपने आप के कहो है। तो हमने पहला प्रश्न देखबै कि धुआं धंधा कहानी के लिखवैया के लगे, तो डॉक्टर विनोद कुमार लगे। धुआं धंधा कहानी कौन किताबें छपल है, तो सोंध माटी में छपल है। तीसरा क्वेश्चन प्रश्न देखबै कि धुआं धंधा कहानी में मुख्य पात्र के लगे, तो मुख्य पात्र लगे डॉक्टर नारायण और कंपाउंडर किशुनवा। चौथा क्वेश्चन देखबै कि धुआं धंधा कहानी के कौन रकम में कहानी लगे, ये कहानी जो है वह मनोवैज्ञानिक लगे। धुआं धंधा के माने की हु है रोजी रोजगार। डॉक्टर नारायण कैसन बेगैत रहू है, डॉक्टर नारायण जो है वह बेस दयाली रहू है। सातवां प्रश्न देखबै नारायण कर यानी पैसा की रहू है, तो डागडरी रहू है। किशुनवा, किशुनवा कौन काम करू है, तो कंपाउंडरी के काम करू है। धुआं धंधा कहानी में भिखारी कौन रोग से ग्रसित रहो है, तो कुष्ठ रोग से। धुआं धंधा कहानी में कौन संदेश दो है, संदेश दे है कि गरीब बीमार के सहायता करे के चाही। 11वां प्रश्न देखबै कि धुआं धंधा कहानी में कौन कौन पात्र आयल है, डॉक्टर नारायण आल है, किशुन आल है, भिखारी आल है। 12वां प्रश्न देखबै कि गरीब संग खड़ूस व्यवहार के करू है, तो कंपाउंडर किशुनवा करू है। भिखारी अपन आप के की कहो है, बेचरंगा यानी बेचारा, बेचारा कहो है, दलिदर कहो है, कोढ़ी कहो है अपने आप के। भिखारी कौन रोग से ग्रसित रहो है, तो कोढ़ रोग से यानी कुष्ठ रोग से ग्रसित रहो है। तो 15वां प्रश्न हमने देखबै कि धुआं धंधा कहानी में केकर कहल लगे, धुआं धंधा कहानी में केकर कहल लगे कि दे दे बाबू दू, दे दे बाबू चार पैसा दान पाइबे बाबू पुणे के नाम, ई भिखारी कहो है किशुनवा से। बेचरंगा माने बेचारा हो है। 17वां प्रश्न देखबै हमनी डॉक्टर नारायण के रात भर नींद, डॉक्टर नारायण के रात भर नींद कौन वजह से नाय भेलै। रात भर नींद डॉक्टर नारायण के समाजक दुर्दशा सोच के नाय पूरा नाय भेलै। 18वां प्रश्न देखबै हमनी कि केकर my जेवर जमीन बेच के पढ़ेले हलिक, डॉक्टर नारायण के my. समाज के आदमी केकरा सट्टे नाय दे हथिन, कुष्ठ रोगी के। कैसन बेगैत के आदमी बाढ़े लागल है, रंगदार are रौबदार बेगैत के आदमी। डॉक्टर नारायण कैसन कमाए खा हला, ईमानदारी के। 22वां प्रश्न भिखारी जे है वह कंपाउंडर किशुनवा से की कहल रहे कि एक कंपाउंडर बाबू दू चार गो पैसा दान करा, ई गरीब के दान करा पुणे के काम, हम बेचरंगा ही कोढ़ी ही दलिदर ही। भिखारी जे है ये सब कंपाउंडर किशुनवा से कहलै। कंपाउंडर किशुनवा जे है वह भिखारी के की कहल, भिखारी के कहलै इधर काहे आता है, रोज रोज का धंधा बना लिया है, हटो हुआ से आज चेंज नहीं है। 24वां प्रश्न हमने देखबै कि रोज रोज के जिंदगी में भीनू भीनू समस्या आवो है। यहाँ कौन कौन समस्या आवो है, यहाँ समस्या आवो है बाल बच्चा मेहरारू के फिकीर, भिखारी रंगदार के दिख दिख, चोर गुंडा के डर, ई सभे समस्या आवो है। 25 नंबर हमने देखबै कि कौन कौन निशा के बात ई कहानी में कहल गेल है। दारू के निशा के बात, रौबदारी गुंडागर्दी के निशा, पैसा के निशा के बात करल गेल है। नारायण बाबू भिखारी के की करू हलै, भिखारी के फिरी में दवाई-बीरो दे हलै। डॉक्टर नारायण भिखारी से की कहल रहै? भिखारी से कहल रहै कि कोढ़ रोग ठीक होय जैतौ, घबराय के कोन्हो बात नय। पैसा कौड़ी से मदद करे के बात कहलकै सभे। डॉक्टर देवता है देवता, ई बात जे के कहलै, ई बात जे है वह भिखारी कहलै। 29वां प्रश्न, डॉक्टर नारायण किसुनवा के हकाय के भिखारी के बारे की कहलै? कहलै किसुनवा के कहलै डॉक्टर साहब कि तोय उ भिखारी के की ले डांटले, हम ओकरा रोज रोज हकबो ही आर इलाज करो ही, 10-20 गो पैसा दे देतले, ई सभे बात कहलकै। 30वां प्रश्न, केकर कहल लगै हमरा विश्वास है कि तोय अपन ईमान रखबे? ई जे है वह डॉक्टर के my doctor से कहलकै। छौड़वन क्लिनिक आय के 4 गो छौड़वन क्लिनिक आय के 500 रुपया के चंदा के मांग करलथिन। डॉक्टर तो मीठा व्यवहारेक जीव लागै, ई कथन पाठे केकर लागै? ई कथन जे है वह किसुनवा के लगै। डॉक्टर नारायणक my अपन जमाना के कौन नेक नीति दे के मरि गेल हलै? देल हलै निसहाय के, जकर कोनो सहारा नहीं ओकरा मदद करिहा, गरीब के मदद करिहा, घर आयल मेहमान के आदर करिहा, ई सब है। 34वां प्रश्न, रेलवे स्टेशन से क्लिनिक आइले दूगो बाबू नियर आदमी रिक्शा वाला के कतना भाड़ा देल रहत? भाड़ा तो रिक्शा वाला 4 रुपया मांगो हलथिन, लेकिन 2 रुपया भाड़ा देलथिन। डॉक्टर नारायण के घर के दरवाजा खोलते ओकर दुआर पर के खड़ा मिललै? तो भिखारी मिललै। 36वां प्रश्न देखबै कि चारो बाट अशांति के कारण की है? की है कि केकरो पैसा के निशा है, केकरो रोब झाड़े के निशा है, तो केकरो गुंडागर्दी के निशा है। 37वां प्रश्न में देखबै कि धुआं धंधा कहानी है, नारायण बाबू कंपाउंडर के की नाम हलै? तो नारायण बाबू, डॉक्टर नारायण बाबू के कंपाउंडर के नाम किसुनवा हलै। 38वां प्रश्न, डॉक्टर घर घुरल बादे राते की ले नींद न आयल? काहे कि डॉक्टर घर घुरल बादे रात नींद की ले न आयल रहे? भिखारी दिले के दर्द के कल्पना करे लागल, उनखर मुंडे भिखारी के रूप रौद छाहुर नियर फरियाय लागलै। 39वां प्रश्न देखबै कि डॉक्टर जे है वह कैसन घरे के बेटा रहो है? डॉक्टर जे है वह गरीब घरे के बेटा रहो है। डॉक्टर जे है ना जमींदारे के बेटा रहो है, ना रईस के बेटा रहो है, गरीब घरे के बेटा रहो है। 40 नंबर प्रश्न देखबै कि एतना में नाय हतौ, 4 गो रुपया चाही, रिक्शा वाला कहल पर ओखिन की कहला? अबे जाता है कि नहीं, मुँह लगाता है। 41वां प्रश्न, डॉक्टर साहब 500 रुपया चंदा देना होगा, ई पाठ ई केकर कथन लगै? ई 4 गो जुआन छौड़न के कथन लगै। ओहे बेस के हाथ जोड़ के मांगले रहे, कतना चंदा देतलियै? 10 गो रुपया नहीं देतलियै। डॉक्टर नारायण के घर के बाहर की समस्या रहो है? रंगदारी के समस्या रहो है, गुंडा के समस्या रहो है, चोर के समस्या रहो है। 44वां प्रश्न हमने देखबै कि घूरी घूरी साले है, घूरी घूरी साले है के माने की हवु है? अगर माने हवु है कि हमेशा परेशान करता है। सोन माटी कहानी गोछा में कौन कहानी टा ना है? उबार सोन माटी के पहिलका कहानी लगे, दूसरका कहानी लगे जिंदगी के डवानी, तीसरका कहानी लगे धुआं धंधा। ई जे डी नंबर जे है बोने के लोर उ छाहर कहानी संग्रह के दूसरा पाठ लगे।